डुग्गी बझारत ऐ हिरख, इक मिट्ठा साज, द'ऊं चितें दा मेल ते बछोऐ हिरख। ऐ निं सौखा बुज्झना एह्दे रंगें गी, दुद्ध चिट्टी चाननी आंगर ठंडा ते बलदे कोले आंगर तत्ता। बड़ा गै पाक, पवित्र, सच्चा समां ऐ हिरख। मिट्ठे प्यार दे पलचोए दे गुंझल न हिरख। कुक्ख च पलदे अनदिक्खे लहू गी लाड लड़ांदी उस मां दा हिरख ते ऐ। अनजान शख्स गी पूरी जिंदगी समर्पण करी बक्खला घर अपनाना हिरख ते ऐ। एह् हिरख ते ऐ जो कीता हा राधा ने, एह् हिरख ते ऐ जो कीता हा मीरा ने। इक ने पाई लैता, दूए ने खोई लैता। उस पाने गी बी हिरख ऐ ते उस समर्पण च बी हिरख ऐ। रुढ़ी ही सोनी कच्चे घड़े पर बगदे चन्हां च। चढ़ी ही हिरखै दी खुमारी बी हीरी ओ रब्बा। कट्टेआ 14 ब'रें दा बनवास सीता ने, राम लेई गे। रानी उत्तरा दा तप बी ऐ हा, अभिमन्यु लेई गे। राजे दी आन, बान, शान लेई जौहर करना, तपदी अग्ग च जिये गी मकाना, एह् बी ते हिरख गै ऐ। रात सारी सच्ची निश्ठा ने दिक्खना चकोर दा चन्नै गी, हिरख ते ऐ। बलना शमा दा दिये दी लोऽ बनियै, हिरख ते ऐ। हिरख ने गै कराए सारे जप ते तप। बगदे चन्हां च छाल देना, बलदी अग्नि च सुआह् होना, बगैर हिरखै दे नेहा मुमकन। जुगें-जुगें दा चलदा आया ऐ हिरखें दा सिलसिला। कुदरत दे कण-कण च समाया ऐ रूप हिरख दा। ऐ निं सौखा पलचोए दे गुंझल सुलझाना, पुन्नेआ दे चन्न आंगर, निक्के ञ्याणे दी खिलकारी आंगर, चंदन ते नीर आंगर सोह्ना, शैल, पाक ऐ हिरख।